माँ कसम, मजा आ गे भाई, दिल एकदम गदगद हो गे रे। में बवाल हो गे रे, बिलासपुर में बवाल हो गे रे। चल यार, कहीं कुछ पान वान खा के आ जाते। तो पान बनात हे, है ना दाई? ए सरपंच जी, जय राम, जय राम। जय राम, जय राम, जय राम। बैठ, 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 बैठ। हाव, हाव, हाव। कैसे का, बहुत दिन बाद तैं दिखे? अरे भई गे रे भैया, छोटे मोटे झोपड़ी उपड़ी महूँ हा तानत हों, त इही में थोड़ा बिजी हो गे रहेंव बहुत ज्यादा, तो वो नहीं आन पा रहे हों भाई। हाँ। वो घर बनात हों गा, इसने छोटे मोटे झोपड़ी मोपड़ी बनात हों। अउ का हाल चाल सुनाओ सरपंच जी? नहीं तो ठीक है, अभी तो बनात हबे, अउ 2 साल ले तो मैं तोला देखेच नहीं हों। हाँ, हाँ। कहाँ चल दे रहे तैं? भई गे गा, खाए कमाए बर चल देथों, कभी दू पैसा मिल जाही ज्यादा। अरे, गाँव के घलो हाल चाल ला पूछ ले कर। हाँ, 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 अउ का हाल चाल है गाँव घर के? ले भाई, अब पूछ, अब कहाथस ते बताई, पूछ ही लेथों गा। अब गाँव के हाल चाल तो एकदम चंगा है। ऐसे का? अब देखत हस तैं, हाँ, तैं। हाँ, हाँ, हाँ। सब मोर सरपंची में हो गए, देख। ऐसे का? हाँ। अरे, तिही हाथ मार देस रे भाई। हाँ, अउ ऐसे घर बनाए हों, ऐसे घर बनवाए हों। हाँ? अरे, बम्बई के बड़े बड़े बिल्डिंग फेल है। ऐसे घर बनाए हस जी? एकदम संगमरमर लगे है, टाइल्स लगे है। अरे, मैं आज तक देखेच नहीं हों भैया। अच्छा? हाँ। हाँ, तो चल ना तैं, आज मोरे यहाँ चल। अरे, घर ला देख बे। ले अब चल भाई, अब कहात हस। हाँ, आज देखबे तोर बया भुला जही। ऐसे का? हाँ, बड़े बड़े बिल्डिंग में ताने हों। ऐसे का? हाँ। ये सब सरपंची के 5 साल की कमाई होही। हाँ, हाँ। ले। त एदार के ना, नहीं त है, खच्ची आ जाबे। ऐसे का? हाँ। हाँ। एदार के आवास मन में तोरो निकलवा दे हों। ऐसे का? हाँ। ठीक है। हाँ। त पान वान खाबे? हाँ, वो दे, अभी तो दीस। अच्छा, अच्छा। हाँ। ले, अउ का हाल चाल तोर? अउ सब बढ़िया है। चल भाई, चल, तुहरो घर ला देख के आ जाहूँ। चल, मैं तोला देखा देथों। हाँ, हाँ। ले, बात कर ले भाई। हाँ, हाँ। अभी तेज। ले, ठीक है, मैं आतेच हों। ले, एक काम कर भाई। हाँ। ये दे घर दिखत है ना, ये दे। अच्छा। हाँ, हाँ। अच्छा रे, अब मैं तो तुरते जात हों। हाँ। हाँ, मोर जरूरी फोन आ गे ना। हाँ। हाँ, मैं आतेच हों। त ये दे बस, बस बैठ बे, मैं आतेच हों। वो दिखत हे बिल्डिंग? हाँ, हाँ, दिखत हे। अरे बाप रे, ले त मैं जात हों, देख लेथों घर ला। हाँ, हाँ। हाँ, ते जल्दी से आबे भाई। हाँ, मैं जात हों, त बैठ ना, बैठ ना, चाय पानी पी। हाँ, हाँ। आतेच हों। हाँ। सर! अरे, तैं कोन हस रे? दर्जी हस? मोची? मिस्त्री? प्लम्बर? मैकेनिक? No, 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 no. अच्छा, कोन हस मोर दादा, कुछ बता दे। मरीज हस का रे? कैसे कथस रे? चोर उर हस का रे? ए, रुक, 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 रुक। सांस ले, थोकन सांस ले। हाँ। तैं कोन हरस रे? अच्छा, घर किराया देखे ला हस? घर किराया? कपड़ा सिले ला, कपड़ा सिले ला। गद्दा, गद्दा, गद्दा सिले ला। मालिक! ए मालिक! मालिक! अरे निकल ना। ए मालिक! काय या? ए, कोनो आहे, देख तो दे। भेज, भेज, साले ले, कोन हे रे? हमर घर आहे। हाँ, हाँ, अरे। अब भेज, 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 मैं देखता हूँ। अच्छा, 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 किरायादार कहत रहेंव, किराया देहे बर, ओही अस का जी? हाँ, जा, हाँ, जा, बगल ला देख लेबे, जा, जा, खुल्ला हे, जा, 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 जा। हाँ, हाँ, देख लेबे, जा, जा। अरे, कतना लेट म आत हस, गद्दा बनाना हे, जा ओती बनाबे भाई। अरे, गद्दा बनाना हे, जा, कतका टाइम म आत हस, एक तो टाइम म देखत हस, कतका हो गे। जा, गद्दा बनाबे बगल म। Oh no! अंदर आ। तोला कतका टाइम के बुलाए हंव मैं ह, नाप लेना रिहिस, नाप लेना रिहिस कहिके, ओतना हमारा भी आत हस। तोर इंतजार में आज कॉलेज भी नहीं गए हंव, आई तिरने दे टेप ला धर के बैठे हंव, कतना टाइम आहे त नाप देवा हंव, ऐसे कहिके। आ रहिते त कम से कम मुंह ला खाली करके आ रहिते गा तैं हा। कइसन सिलाबे, कइसन सिलाबे? कइसन सिला? हाँ, एदे पहिने हंव तइसने सिलवा, हाँ, लेकिन अइसने होना चाहिए, बिगड़ना नहीं चाहिए, बतात हंव। चिंता मत करना, स्पेशलिस्ट, स्पेशलिस्ट। हाँ, ले चल, ले, तभे तो तोला बुलाए हंव गा, स्पेशलिस्ट। एतका तक ले नहीं रहय गा, बाही हा, दतका तक ले रखो, हाँ। काट डरबे का निपोर मोर गला ल घोंट के तैं हा, अजीब काम। अहन बड़ा ऊपर उठा। नागिन डांस करवाबे का अइसन हा, कोनो नाप नहीं ले करे मोर कर। ठीक है, ठीक है। लंबा रहे। ए दे, दे, दिहा तक रही, दिहा तक। कहाँ तक रहे? ए दे, दिहा तक। ऊपर उठा। ऊपर नहीं उठाए लगेगा, ए दिहा तक रही, हाँ। दिहा तक। अब लकीर खींच के दो का चाकू आकू मा? Oh no! कुछ नहीं सिलवाना हवय गा, टोपी वाला थोड़ी न बनवाना हवय, बिना टोपी के बनवाना हवय। टोपी नहीं रहेगा। मैं टोपी, नाचथे ओतको मा। मैं टोपी वाले बनाही का कहत रहे। हाँ, नहीं तो नहीं बनवाना है। एकदम से ऐसा नहीं कोनो नाप लेथे। 2 मिनट रुक जा भाई। अरे, अरे, वो किराया के रूम बोले रहिसे, ओला देखना हे मोला। किराया के रूम बोले रहिसे? हाँ, वो दर्जी अउ वो गद्दा वाले ह, आत हंव कहिस बाद म। हैं? हाँ, अभी मैं किराया के रूम ला देखना हे मोला। अरे, त कोन इहाँ खुसर गे? मालिक, चल, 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 आ तो, आ तो, आ तो, आ तो। कइसे तोला थरथराए के बीमारी हवय का? एकदम थरथिर थरथिर करत हवस। ठीक में कहा थी। ए हे। आयो रे माँ। भाई। हो, हो। हो गे ना? हो गे। अब देख, बता दिए हंव। मोर सूट जइसना मैं पहिनथंव ना, फिट फाट मस्त सब कती, ओइसने रहना चाहिए। अगर एक कनिक बिगड़िस ना तो सोच लेबे, 1 रुपया नहीं दंव अउ मारहूं तको तोला। हाँ? हाँ। हाँ। काली सिल के लाबे। काली सिल के लाबे ना? हाँ, हाँ, काली। पैसा नहीं लगे। लेकिन सुन ना, हाँ। आज तक मैं अतका झन मिस्त्री कना सिलवाए हंव, काली सिल के लात हंव कहिके नहीं कहता, अतका फास्ट हवच। स्पेशलिस्ट। स्पेशलिस्ट। सुन ना, हाँ। इंची टेप खत्म हो रहा है। मालिक, काय? ए किराया बर आय रहिसे हे। किराया बर? हाँ, हाँ। अरे, एक झन तो अउ आय रहिसे जी। किराया बर? ओ गद्दा वाला अउ दर्जी हे ना, बाद में आही, मैं किराया के घर ला देख के जाहूँ। अइसे? हाँ। त वो कोन हे रे? आय रहिसे ना? मालकिन ला पूछे ना, कोन हे ते का? तैं गार्ड बइठे, तोला पता नहीं रहे का जी? अब आइसे वो हम करत रहिस, त मैं सोचे तो किराएदार होही, किराया नहीं होही त दर्जी होही, नहीं तो फेर वो गद्दा वाला होही। अच्छा, ले सोचे बाबू, मैं। अबे किराया मैं पूछ लेता हूँ भाई ला, हाँ, हाँ। तोला मिल। हाँ, हाँ। अरे, मालकिन ला बुला, अरे, पूछ आ ना। जाओ। घर में ये चोरवा उरवा खुसर गे हे, वो बिंदास टाइप के हे भाई। एकर बाप खुसर गे। अरे किराएदार एहर आ हे, अउ वो ह कोन आय रहिस एक झन हऊ? वो तो गद्दा वाला हूँ कइसे? अरे। गद्दा वाला हूँ कइसे? हाँ। त गद्दा वाले मन ह तो बाद में ही पाछू गद्दा अउ दर्जी वाला ह बाद में ही, मैं किराया घर ला देखे ला। त वो कोन हे? वो लगथे धोखा दे दे हमला। कहाँ घुसरिस वो? कहाँ घुसरिस? कहाँ हे बता तो साले ला। के रूम में घुसी। छोटे मालकिन के। अरे चल तो रे, पकड़ सारा पकड़ ले। साले, चल तो रे। माँ कसम, मजा आ गे भाई, दिल एकदम गदगद हो गे रे। चल तो। चल, चल। अबे, कैसे बे? तैं तो किराया मकान ढूंढे आए रहे ना मोर घर। Oh, no, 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 no. तैं तो मोला कस ना गद्दा वाला। हैं? गद्दा वाले तो गद्दा वाले, मोला का कहे, दर्जी हूँ कि क्या जाए? पूरा नाप ला ले डारे, हाथ ला टंगवा टंगवा के। भगवान। ये दे, ये दे, ये दे, ये दे, ये दे, बचाओ, बचाओ, ये दे। एक मिनट, एक मिनट। का हो गया? का हो गया? का बात हे भाई, कइसे? मैं ह बतात हँव सरपंच जी, मैं ह घर के गार्ड हँव, ये मोर मालिक हे। हाँ, क्या बात का? अउ ये छोटे मालकिन हे। हाँ, हाँ। ए, पान ला भरे रहिसे। ये ह किराएदार हे भाई। अच्छा, अच्छा, अच्छा। अउ मालिक ला एक झन किराएदार ह आहूँ कहे रहिसे। हाँ, हाँ। मालकिन ला गद्दा बनइया आहूँ कहे रहिसे। ठीक, ठीक। अउ छोटे मालकिन ला दर्जी आहूँ कहे रहिसे। हाँ। अब ए भाई साहब खुसर गे। अब खुसरिस त महूँ सोचेंव, तीनों झन में के एक आदमी होही कहिके मैं भेज परेंव भाई। हाँ, हाँ, हाँ। अब ये तो कोनो नो हे, किराएदार ए दे हे, अउ गद्दा बनइया, अउ वो मालकिन, वो दर्जी ह, ओमन पाछू आबो कहत हे, तेखर सेती एला मारत हे, हमर मालकिन ला छुए। अरे, रुका तो, रुका, रुका, रुका। भोरहा हो गे भाई, एकर नाम है घर बता रहे हैं कि दे बगल के हरे मोर कहिके, मोर बचपन के संगवारी भाई। अइसे का? हाँ, हाँ, एला ना भोरहा हो गे हे, मैं ह मोर घर जाने वाला रहिसे भाई। अबे रे, बगल में खुसर गे हे। अरे यार। तोरे आदमी हे ना? हाँ, हाँ, तो दोबारा अइसे मत भेजबे, सरपंच साहब। अरे यार, माफ कर दे यार। हाँ, ले जा, जा, जा। माफ कर दे। माफ कर दे, जा, दोबारा मत आ। चल, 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 चल। आइस त आइस तोर आदमी हा, जब वो चीज के हो जात नहीं हे, त मोर नाप काबर लिस होही दर्जी हो कहिके, ओतको म का कहिस, काली सिलवा के भेजना कहिसे तोर सूट ला। सरपंच। अरे, तहूँ कइसे करथस गा? ले तहें ना, आज तो तहें चल, एक मैं समझा दूँ, तुमन समझा के रख दे, हाँ, नहीं तो इधर सीधा काट के ना प्लास्टर करवा दे। मैं समझा दूँ, ला। हाँ, ले जा, ले जा, ले जा।